एक शहर म एक राजा रहय अउ राजा के एक झिन बेटा रहय। धीरे-धीरे राजा के बेटा ह बाढ़त गइस, पढ़िस लिखिस, तहाँ बिहाव करे के उम्र होगे। अब राजा ला बेटा के बिहाव के चिंता होए लागिस। त एक जगह सुग्घर लड़की देख के लगिन धरा के ओकर मड़वा गड़े आइस। फेर हरदियाही के बाद संझा के बेरा बरात निकलिस रे भइया। त पहिली जमाना म गाड़ी भैंसा म बरात निकलय अउ दूल्हा बने राजा के बेटा बड़ा सुग्घर दिखत रहय। अभी आधा रात होए रहय, आधा धूर म गाड़ी ह हबरे रहय कि राजा के लाल के तबीयत ह खराब होगे, थोड़ा सिर दर्द रहिसे। ओला वही मेर गाँव रहय, तेन वैद्य सोका एक झिन धर के गइस, तहाँ जाके वैद ह ओला देखिस, अउ कथे, "एक ठे दवाई देत हंव, एमा ठीक हो जाही, चिंता करे के बात नइ हे।" ओकर बाद ओती बर ओकर दूल्हा बने रहय, राजा के लाल तेन वैद्य सो गे रहय। अउ एती बर उमन सब गाड़ी वाला मन अगोरत रहय। त एती ओही बमरी म एक ठी भूत रहय, वो भूत ह राजा के लाल बन गे, अउ आके गाड़ी वाला मन के कथे, "चला, चला, आ गेंव, आ गेंव," कथे, "मोर तबीयत ठीक होगे," अइसे कहिस। अब वो गाड़ी वाला मन समझिस के आ गे, कहथे, "दूल्हा ह तो आ गे, अब चले जाए।" अब वो दूल्हा डउका बन के भूत ह तहाँ ले चले लागिस भइया। ओकर बाद बने धुरिहा रेंग दिस, तेती राजा के लाल हर आत रहय, "अगोरा, अगोरा, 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 मैं राजा के लाल हूँ, कइसे रेंगा दे हे गाड़ी के, कइसे रेंगा दे हे," कहत हे। अउ एती भूत ह मैं, मैं कहिके, ओकर बाद तहाँ ले बरात म दू झिन दूल्हा डउका होगे, बड़ परेशानी होगे, राजा तक परेशान। अब वो कहे, "मैं राजा के बेटा," वो कहे, "मैं राजा के बेटा," हैं? अब लड़की के शादी काकर से करे जाही? अउ दूनों म कोई अंतर नइ हे, हैं? बड़ा परेशानी होगे। फेर बइगा लाए गइस, त बइगा ह कहत हे, एक ठी शीशी धर रहय, ओकर बाद कहत हे, ओमा सात ठी छेदा रहय, अउ बइगा बोलिस के ए शीशी के छेदा म जेन ह घुसरही निकलही, ओही ह राजा के लाल ए। त राजा के जेन सही के लाल हे, तेन तो रोए लागिस भई, वो तो घुसरे नइ सकिस। अउ भूत ह हाँसे लागिस। बइगा समझ गे के ए ह नकली ए, अउ ए ह असली ए। त इशारा म राजा के लाल के कहिस के ह ना घुसरत जाही, त माटी के एक ठी छेदा म साँय साँय तैं डालत जाबे। त फेर ओकर बाद ओह घुसरत गई, त एक फेर खट के ओकर छेदा म डाल दे माटी का, दू पे तीन, अइसे करत करत आखिरी सातवां नंबर म गई, "बिल्कुल सावधान रहिबे," कहत हे राजा के बेटा, कहत हे, "ए दार के साँय ले माटी के भरबे," कहत हे। त सातवां आखिरी म घुसिस, खट के माटी के भर दिहिस। ओमा अंदर म फिर शीशी अंदर भूत ह होगे। ओकर बाद वो भूत ला शीशी सहित भर के जमीन म गड़िया दिहिस अउ राजा के लाल के वो लड़की सो शादी होगे। त संगी हो, आज भी ये दुनिया के बाजार म असली नकली छाए हे। हाँ, असली सामान, नकली सामान, असली आदमी, नकली आदमी, यहाँ तक कि भगवानों मन अब असली नकली हवय। त ये असली अउ नकली ला पहिचानना हे, नइतोन ये नकली चीज हमन ला बर्बाद कर दिही। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।